देवी प्रपन्नार्ति हरे प्रसीद प्रसीद मातर जगतो अखिलस्य प्रसीद विश्वेश्वरी पाहि विश्वं स्वरीश्वरी देवी चराचरस्य आधारभूता जगतः स्ववेका द्वहि स्वरूपेण यतः स्थितासि अपां स्वरूपस्थितया तवैतदध्यायते गृद्रह्मलङ्घ्यवीर्ये स्वं वैष्णवी शक्ति अनन्तवीर्या विश्वस्य बीजं परमासि माया सम्मोहितं देवि समस्तमेतत् त्वं वै प्रपन्ना विमुक्तिहेतु विद्या समस्ता सवदेवी हेदा तिनिहा समस्ता सकला जगत्सु तवैकया भूरितमन्दैयैतत् ताते स्तुते यज्ञपरा पुरुक्तिः स्वर्गभूता यदा देवी स्वर्गमुक्तिप्रदायिनी स्वं सुता सुत एका वा भवन्तु परमोक्तैः सर्वस्य बुद्धिरूपेण जनस्य दिति संस्थिते वर्गापवर्गते देवी नारायणी नमस्तुते कलाकष्टादिरूपेण हरिनामप्रदायिनी विश्वस्योपरतो शक्ते नारायणी नमस्तुते सर्वमङ्गलमङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी नमस्तुते सृष्टिस्थितिविनाशानं शक्तिभूते सनातनी गुणाश्रये गुणमय्ये नारायणी नमस्तुते शरणागतदीनार्थ परित्राणपरायणे सर्वस्यार्थे हरे देवी नारायणी नमस्तुते हंसङ्खविमानख्ये ब्रह्माणी रूपधारिणी औषां हाश्चर्ये देवी नारायणी नमस्तुते त्रिशूलचन्द्राहीधरे महावृषभवाहिनी माहेश्वरी स्वरूपेण नारायणी नमस्तुते मयूरसृक्कुर्विजे महाशक्तिधरे नगे औरारीरूपसंस्थाने नारायणी नमस्तुते शङ्खचक्रगदाशारं गृहीतपरमायुधे प्रसीद वैष्णवी रूपे नारायणी नमस्तुते गृहीतुग्रमहाचक्रे तङ्श्रभ्रीतवसुन्दरे वराहरूपिणी शिवे नारायणी नमस्तुते शरणागतदीनार्थ परित्राणपरायणे सर्वस्यार्थे हरे देवी दुर्गे देवी नमस्तुते लिङ्गरूपणग्रेण अद्भुतैत्यानिकतोज्यवे प्रयत्य प्राणसहिते नारायणी नमस्तुते हीतिनि महाभद्रे सहस्रलोचर्जरे चमुश्रावृतवसुन्दरे वराहरूपिणी शिवे नारायणी नमस्तुते सृष्टिस्थितिविनाशानं शक्तिरूपे सनातनी गुणाश्रये गुणमय्ये नारायणी नमस्तुते लक्ष्मीलज्जे महाविद्ये स्वध्ये पुष्टे स्वधिध्वते महारात्री महाविद्ये नारायणी नमस्तुते तंश्रारकलालवदने शिवे मालाविभूषणे चामुण्डे पुण्यवदने नारायणी नमस्तुते लक्ष्मीलज्जे महाविद्ये स्वध्ये पुष्टे स्वधिध्वते महारात्री महाविद्ये नारायणी नमस्तुते